बइठत बंदव मोरे धरती ए माता ला। उठत बंदव हो आगा। गावत बंदव मोरे सरस्वती दाई ला। बजावत संत समाज। गाने वाला ला गल्ला देबे त शारद मैया, सुनइया ला देबे दुई कान जी। खावत मीठा गुड़ा सुखड़ी भवानी मोर, चुहकत मीठा कुसियार जी। जय महामाई मोरे मोहा के दाई वो, अखरा के गुरु बैताल जी। 64 जोगनी मोरे पुरखा के माता वो, ये जग ला रचे तैं सहाय वो। लाल दे हलाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। तोर कोरा के लइका आंव दाई, करथंव तोला गोहारी वो। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोरे रायपुर के बंजारी ओ। मोर भीम खोज खल्लारी ओ। बोल दे बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। कौशल्या माता की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे सत्संग के लाभ उठैया शांति शक्ति स्वरूपा माता महतारी मन ला, आयोजक समिति के सबो जुड़े हुए संत समाज ला, ज्ञान के मर्मज्ञ गुरुजन मन ला, आए हुए मेहमान मन ला, बेटी दमांद मन ला, सियान मन ला, अवैया जवैया, गवैया बजैया, रंधैया कुटैया, सबो के श्री चरण में बहुत ही सुंदर साउंड सर्विस के ऑपरेटर और गुरतुर भाषा में आप ला समझो के रखने वाला आदरणीय हमर गुरुदेव, जहां तक आपके संग में एक प्रेरणा स्रोत के भाव रखते हुए सारथी बन के हम सब ला चलात हे। कि समापन में मैं आज कलयुग के चर्चा करबो, रामायण के सुंदर गाथा गाबो। निवेदन करहूं, मोर बात कोई मंडली नहीं है, जो समय आप सब मंडली ल देव हो 3 दिन तक, उस समय आप से मैं निवेदन करत हूं, वो समय दान बिल्कुल रखो और चाहबो आपके संग में जो गुरुजी मन ज्ञान दे हो, ज्ञान ला आप सबके बीच में रखे के प्रयास करबो। तो आवा, सबसे पहले आप सबके बीच में वंदन करो। भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरिन बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशल्या जैसे बेटी जन्म लेके आए हे और कौशल्या जैसे बेटी कोख में भगवान राम आए हे, जेला आप भांचा मानथो, चरण धोथो, चरण अमृत बना के पीथो। लेकिन इही छत्तीसगढ़ ला चारों दिशा ले राखे हे। वो आप हो, कोनो ल महामाई कथो, दंतेश्वरी, चंडी, खल्लारी, बंजारी, अनेक नाम से आप ला जाने जाथे दाई। मैं वो भारत माता ला वंदन करो जो सरहद में बैठ के हमर मन के रक्षा करत हे। ये छत्तीसगढ़ महतारी ला वंदन करो जो प्राकृतिक संग में संजो के हमला राखे हे। ये धरती दाई ला वंदन करो जो हम जैसे पापी बोझ ला बोहो के बैठे हे। वो माँ ला वंदन करो जो मोला 9 महीना कोख में राख के 10 महीना संसार में लाने हे। और वो समस्त दाई दीदी मन ला वंदन करो जो अपन अपन घर मन ला छोड़ के हम जैसे अड़हा कलाकार के रामायण सुने बर आए हो। आओ, आओ, आप सबके श्री चरण वंदन करते हुए रामचरित मानस की चर्चा करे के प्रयास। तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ। तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, सुर के देवी सरस्वती, तोला बंदा, तोला बंदा दाई, तोला बंदा, सुर के देवी सरस्वती, तोला बंदा, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, रतनपुर के महामाई तोला बंदाऊं, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदाऊं। रतनपुर के महामाई तोला बंदाऊं, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदाऊं। संबलपुर के समलाई तोला बंदाऊं, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदाऊं। संबलपुर के समलाई तोला बंदाऊं, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला बंदाऊं, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदाऊं। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला बंदाऊं, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदाऊं। टिमकोच खल्लारी दाई तोला बंदाऊं, ऊंचापाली चंडी मैया तोला बंदाऊं। टिमकोच खल्लारी दाई तोला बंदाऊं, ऊंचापाली चंडी मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, तोला बंदाऊं मैया तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। तोला बंदाऊं दाई तोला बंदाऊं, सुर के देवी सरस्वती तोला बंदाऊं। कली मल ग्रसे धर्म सब, सब लुप्त भये सत ग्रंथ। दंभहि निज मति कल्प करी, प्रगट किए बहु पंथ। बोल दे बजरंग बली महाराज की जय हो। चलिए एक बार जोरदार ताली बजाइए सबके सब, जतका बैठे हो ततका झन। एक घाव अउ बजाओ, एक घाव अउ, प्लीज एक बार अउ। बस, बस, बस। अइसने बजात रहो, क्योंकि तुमन ला बतात हंव। मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाए दाई, त जोरदार ताली बजा दो। हाँ, अइसने। अउ मान लो जा समझ नइ आही त, तहू ल ताली बजा दो। कइसे करबे, समझ नइ आही त। तो रामचरित मानस के सुंदर यात्रा करथन अउ यात्रा अइसे करबो ताकि हमन ला वो मंजिल मिल जाए जहां तक हम सब ला जाना हे। बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सात कांड के रामायण ला गोस्वामी तुलसीदास लिखे में 2 साल 8 महीना 26 दिन लागिस, के गुरुजी मन बताथे, दिल सुने हन। अब अतका भाव से सुनो, अब एला हमन कइसे टाइप के हमन आधा घंटा, 1.5 घंटा, 2 घंटा में हमन निपटान, विचार करना, मंथन करना इस बात को थोड़ा से। त कई झन कथे भगवान राम ला जनम ले हे, कई झन कथे प्रगट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। नेता मन कर जाबे त नेता मन कथे भगवान राम ह काल्पनिक हे, संत मन कर जाबे, संत मन कथे भगवान ला पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही। कई झन हमन ला पूछ देथे, "तुमन 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ला देखे हो का?" इसने आगू में बइठे रहिथे, मैं पूछ देंव, "ते देखे हस का?" कथों, "हाँ, मैं देखे हूँ।" "कहाँ देखे?" "टीवी में देखे हूँ," कथे। धनुष धर के खड़े रहिस कथे। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के किहिस, "अरे रे मानव, एक बार तो मोर बात ल जानो। अभी तुमन पितर पाख भर कौआ ल तुमन रोटी खवात हो, पूड़ी खवात हो, हमर कका बबा ए कहिके, उ कौआ कथा कहूँ मैं।" बइठ के कथे, "अरे मानव, भगवान ल पाय बर अतका परपंच करे के जरूरत नइ पड़े। अगर भगवान राम के दर्शन करना हे तो ये सात कांड के रामायण ल पढ़, बाल कांड ल पढ़बे त भगवान के चरण दिखाई दिही, अयोध्या कांड ल पढ़बे त भगवान के कमर दिखाई दिही, अरण्य कांड ल पढ़बे त भगवान के पेट दिखाई दिही, किष्किंधा कांड ल पढ़बे त भगवान के छाती दिखाई दिही, सुंदर कांड ल पढ़बे त भगवान के गला दिखाई दिही, लंका कांड ल पढ़बे त भगवान के मुंह दिखाई दिही, अउ जब ते उत्तर कांड ल पढ़बे तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हुए मस्तक दिखाई दिही। ये मोर राम हे, उही रामायण जेला हमन पढ़े बर बइठे।" 3 दिन के रामायण पढ़े के बाद में हमन आज उत्तरकांड में आए हन दाई, तो उत्तरकांड के सात्विक रूप हे कथे, मुकुट में पहुंच गे हन। अब समझो, जिसे उस पद मिल गया है, मुकुट बर कतका लड़ाई करथन हमन, हाँ? सर, काउंसलर, विधायक, सब बर हमन मुकुट के लिए, ई सरताज के लड़ाई करथन। आज देखो, कौशल्या माता के मंदिर के स्थान में हम वो मुकुट के स्थान के चर्चा करबो। आज बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, बड़ा सुंदर भाव से लिखे दाई, जे प्रसंग के मैं चर्चा करत हंव। रामायण सुनत सुनत काग भुसुंड जी सुंदर कथा कहत रहय, गरुड़ हे तउन सुनत रहय, तो गरुड़ हे तउन एक संशय हो गेल, समझ नहीं आइस का बात। मैं राम कथा ल सुने तो धन्य हो गेंव प्रभु, लेकिन मैं आने वाला कलयुग में ऐसा क्या बात होगा, उस बात को मैं जानने वाला हूँ। काबर रामायण कथा सुने के बाद मोर आत्मा तृप्त हो गे, मोला मोक्ष मिल गे लागथे, लेकिन आने वाला कलयुग में अइसे का बात होही, ती बात ला मोला बता देते कि त कलयुग के बात ला कोन बताहे जानथो? हमर छानी में बइठे रहिथे कौआ बताय, ध्यान से सुनना और बइठ के सुनहू। हाँ, मस्त बइठ के सुनहू, गलत स्थान में नहीं बइठे हो। हाँ, साल भर इंतजार करथो तब जाके हमन दे आथन दाई, सौभाग्य ल देखो, सोझे नहीं मिले ये सब योग मन। हाँ, कतको झन मन कोरोना में सिरा गे, ओमन ला मिलिस का? बाँच गे हन त कम से कम एदे भक्ति भाव ला जानत हन। निवेदन करत हूँ आप सबसे, मस्त बैठ करके सुनना, ज्यादा बेर नहीं सुनो तो गुरुदेव ला आदेश कर दो, भैया एक एक घंटा गवा गा, हमन ला नींद लागत का देबे, वो पीला बत्ती जला दे, हम चुचरुंग ले उठबो, पुचरुंग ले हमर रायपुर। हाँ, निवेदन करत हूँ। अउ रामायण ला इसने सुने जाथे दाई, ये दे बस तुमन बइठे हो, इसने सुनहू, बस ये दे तुमन बुटुर बुटुर देखत रहू अउ मैं धुकना का धुकत रहूँ। अउ हाँ, तुमन कहीं करही कहू त हमन रामायण वाला कहीं नहीं करन, ये दे हमन पांच झन रथन, बस ये दे तुमन बुटुर बुटुर देखत रहू अउ मैं धुकना का धुकत रहूँ। कहीं नाचा लीला होती त हमन कहीं कहीं बन के निकलथन, एमे कइसे करबे ले बता। ये दे भजन लगाबो अउ कथा कबे में कइसे कबे। अउ कई झन आके कइसे कथे, "आपका रामायण मजा नहीं आ रहा है।" मजा, तब मजा नहीं आते त कइसे करन, तोर मुड़ी में बइठ जान। कइसे करन ले बता, एमे कइसे मजा ही ले बता। वो दिन परन दिन एक ठन इसने दसगात रामायण में रहने एक झन उसने हल्का फुल्का लगा के, आजकल तो दसगात राम घलुक मइनसे पी खा के जाथे। वो दसगात राम इसने बइठा ते हल्का फुल्का लगा के कइसे कथे, "आपका रामायण मजा नहीं आ रहा है।" त मैं केहेंव, "तुम्हर का कोन मर गे का गा, कल्लई अकन रोवत हो, मैं कल्लई अकन भजन लगात हों।" "नहीं, आपका रामायण मजा नहीं।" त कइसे तुम्हर दसगात राम सोहर गाँव? तहन ते कूद कूद के नाचबे। त आदमी हर जगह मजा खोजथे, मजा के सेती समझ में नहीं आय कि मैं कहाँ बइठे। रामचित मानस में बैठना मतलब एमे आनंद आथे, मजा नहीं आय। अउ मजा अलग स्थान होथे, ये सब के स्थान बने बने हे, जेमे मजा आना चाहिए। हाँ भाई, राम नाम काम नहीं करे, राम नाम काम करथे। कई झन किहिस उसने, एक झन गुटखा ल खात रहे, "कहाँ राम नाम काम करथे?" त गुटखा ल खा के राम राम कबे जी। गुटखा ल थूकत हस, ओकर बाद ते राम राम कब? ये काम करी, राम नाम ले बर थोड़ा सा अलग स्थान बनाए लागथे। जइसे अब भाई ते नहानी में नहात हस त हु हु कर ना कर, ठंडा लागत त हु हु कर, त नहानी में नहात नहात हनुमान चालीसा ल पढ़बे। कई झन उसे नहात रहिथे, "जय हनुमान ज्ञान गुण", त वो नहीं काम करे, ओला नहा के निकल तब पढ़, तब तोर शरीर में काम करही। अब ते सोचत हो स्थान बनाए लगथे, स्थान, भाई राम नाम सत्य है कथो, तो राम नाम सत्य है जब हम बोलथन त एला हर जगह काम उपयोग नहीं करे जाए। करके देखबे, करके देखबे न गा। राम नाम सत्य इतना प्यारा भाषा है, राम नाम सत्य है, 3 दिन ले बोले वास्तव में सत्य है। लेकिन कोनो आदमी मर गे ते दिन फबथे वो, कोनो आदमी मर गे तो मस्त लेत रथे, लई छितत जात रथे, राम नाम सत्य कहत रथे। उही राम नाम सत्य ल ते काली कोनो अच्छा जगह में बोल के देखबे। काकरो के जन्मदिन मनात हे, केक ला काटत हे, अउ सब झन "हैप्पी बर्थडे टू you", अइसे गाना गात हे। अउ ते बीच में खुसर के कबे, "राम नाम सत हे, राम नाम।" तोला केक दिही, धुन देख दिही। नित काकरो घर शादी में जाबे, टिकावन के हौला ल धरे रबे, हौला ल देख सकबे, "गंगाराम भैया, राम नाम सत हे।" तोला भात दिही, धुन लात दिही, हौला ल तोर ऊपर कचार दिही। अतका सुंदर में सुख, बेटी के बिहाव करत हो, राम नाम सत्य कर। तो राम नाम सत्य कहाँ बोले? अउ यहाँ बोल, क्या बात, सबके सब बोल, श्री राम जय राम, सीता राम जय राम, राम नाम सत्य है भैया। कितना सुंदर सत्य वातावरण बनत हे। अउ ये कलयुग दिखत का? एकरा भी कलयुग दिखत हे? नहीं दिखत हे। एकरा कोई प्रकार के कलयुग नहीं हे। अगर आप ला कलयुग देखना हे तो काली ई करा ऑर्केस्ट्रा कर, ई करा ऑर्केस्ट्रा कर, चार ठन अंडररोल वाला मन बगल में आ जाही। हाँ, काबर ओला मालूम हे ऑर्केस्ट्रा में एकर रोल रथे, लेकिन यहाँ नहीं आ सके। ओला मालूम हे कि स्थान में मोर कोई इज्जत नहीं होय, जे देखही ते मोला गारी दिही कि कोई यहाँ ये दुकान ला धर के नहीं आय। लेकिन वो स्थान बनाय लगे, आज भक्तिमय स्थान बने हुए हे माता कौशल्या के दरबार में। तो भगवान सुंदर भाव से किहिस, भगवान तीनों काम ल करे हे, लेकिन कलयुग के चर्चा करे बर का घुसुंड ल पूछिस, कैसे होय कलयुग? एक कन बता देते गुरुदेव। तो कौआ कथे, भले मैं जात के कौआ हूँ, सब झन मोला गारी देथे, मैं करिया हूँ, हाँ, मैं काला हूँ, लेकिन राम के मत वाला हूँ, अउ कभू मैं झूठ नहीं बोले हूँ, किहिस गरुड़। कभू मैं झूठ नहीं बोले हूँ गरुड़, लेकिन कोन जनी कलयुग के मइनसे मन का, कोन बनाय हे हाना ल मैं नहीं जानों, झूठ बोले कौआ काटे, झूठ बोले कौआ काटे, ओतके में मोर जी रच ले करथे किहिस। भगवान कसम कहत हूँ, मैं झूठ नहीं बोले हूँ, किहिस कौआ। मैं कभी भी ओकर छानी में नरियाय हूँ, चिल्लाय हूँ, ओला बताय हूँ, तोर गांव में का विपत्ति होने वाला हे, तोला का सुख समृद्धि मिलने वाला हे, मैं कूद कूद के बतात हूँ, अउ कांव कांव भर करत हूँ, लेकिन मोर कांव कांव नहीं समझ पाय, अउ दुनिया भर के कांव कांव में रांव झांव में फंस जाथे, लेकिन आज तक मोर भाषा ल नहीं समझिस। जिस दिन कौआ के भाषा हम समझना शुरू करबो, कौआ के दिशा ले समझ जाबो कि रामचरित मानस वास्तव में क्या है। रामायण मतलब आईना होथे दाई, आईना में चित्र दिखथे, लेकिन रामायण में चरित्र दिखथे। आईना जैसे झूठ नहीं बोले, आईना के आघू म ते खड़े रह, तोर चेहरा में कति करा पिंपल हे, तोर चेहरा कैसे खराब हे, तेला बता देथे आईना। वैसने रामायण बता देथे तोर चरित्र में का हे। त तोर चेहरा खराब हे कहिके चेहरा में पाउडर लगाबे, स्नो पाउडर लगाबे, त तोर चेहरा ठीक होही, धुन मोर चेहरा खराब हे कहिके दर्पण ल फोर देबे? दर्पण ल फोर देबे, तोर चेहरा ठीक हो जाही? नहीं, चेहरा में हम कुछ न कुछ लगाबो, तब जाके हमर चेहरा साफ होही। वैसने रामायण ह चरित्र बताथे, अउ अइसे सुंदर भाव से लिखे, जे हम प्रसंग के चर्चा करत हन का। कलि मल ग्रसे धर्म सब, लुप्त भये सत ग्रंथ। दंभहि निज मति कल्प करी, प्रगट किए बहु पंथ। कलयुग के कैसे भाव हे, आइए प्यारे से भजन के साथ में हम सुनथन और प्यारे से सुंदर भाव के साथ रामचरित मानस के यात्रा करे के प्रयास करथन। तो आइए सुनन, ओकर बाद चर्चा करबो कि कलयुग के का अइसे सार बात हे, तेला लेके चलन। तो आवो, प्यारे से भजन आप सबके बीच रखें। शुरू हो रही है राम कहानी। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है। भक्ति जगी है, आस लगी है, भक्ति जगी है, आस लगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। भक्ति जगी है, आस लगी है, भक्ति जगी है, आस लगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी, हाँ हाँ, शुरू हो रही है राम कहानी, हाँ हाँ, शुरू हो रही है राम कहानी, हाँ हाँ, शुरू हो रही है राम, हाँ हाँ, शुरू हो रही है राम कहानी, हाँ हाँ, शुरू हो रही है राम कहानी। सियावर रामचंद्र की जय। से धर्म सब लुप्त भय सतगन। ध्यान से सुनना दाई, हमर मन के कथा ये। कई झन हमन ला प्रश्न करथे, जइसे तुमन बइठे हो, तइसने हमन ला प्रश्न करे, अतका रामायण भागवत होथे का, अतका गीता भागवत, सब रामायण भागवत पुराण होथे, अतका सनातन धर्म के होने के बाद भी काबर अतका बिगड़त हे कि प्रश्न करे हे दाई। तो काकभुशुंडि जी, कलयुग कइसे रही जानथो? कलिमल ग्रसे धर्म सब लुप्त भय सत ग्रंथ। दंभहि निज मति, दंभहि मतलब पाखंडी, पाखंडी के दुनिया होही, अउ जितना पाखंड बनाही ओकर पीछे पीछे लोग ह भागही। समझत हो बात ला? पाखंडी आज भी अगर ते विचार करके देख, एकरा 3 दिन के रामायण होय, 3 दिन तक एकरा हूम जग देवाय होय, एकरा भभूत अतका काम के चीज ए दाई, अतका काम के चीज ए, लेकिन ये भभूत ला हमन काय करथन, एकरा सब भभूत ला अइसे जोरबो अउ लेके ठंडा कर देबो। जबकि ई भभूत ला हमर भुवनेश्वरी शरण व्यास जी हे ना, हाँ, अब तुमन गे हो सिरकट्टी महाराज जानथो, पांडुका कर हमर गुरुदेव के स्थान जो निवास हे ओकर हावे। संत भुवनेश्वरी शरण व्यास जी कुछ नहीं करत रहिस, ओला गांव-गांव बलाय त जब खेत खार में दवाई बूटी, बीमारी जब होय ना, त वो कहीं दवाई थोरे छीते दाई। इसने श्री रामचरित मानस के यज्ञ करे अउ दोहा चौपई पढ़, दोहा चौपई पढ़ के ओकर हवन करे, अउ उही हवन के जो राख हे तेला खेत खार में छितवा के ओकर हवन करे, अउ उही हवन के जो राख हे तेला खेत खार में छितवाय ले बीमारी नहीं आय, ले बीमारी नहीं आय। अब सोचो, लेकिन हम एकर उपयोग करथन का? तो किहिस, आज भी जाके देख, हमर रायपुर में मैं देखे हों, रोड में बेचात रथे श्री रामचरित मानस, भागवत पुराण, गरुड़ पुराण मन रोड में बेचात रथे, मोटर गाड़ी फुतका मन रामायण में जात रथे, लेकिन एको झन मन उतर के नहीं कहन रामायण ला टार दे गा, फुतका जात। लेकिन 50 रुपया के जूता ह कांच के शोरूम में रथे अउ तीन झन नौकर मन तीन घांव ले पोंछथे। तीन टाइम तक, मतलब आदमी ल ज्ञान नहीं चाहिए, जूता चाहिए, कतका के चाहिए, ओकर औकात के हिसाब से चाहिए। कलिमल ग्रसे धर्म सब लुप्त भय सत ग्रंथ दाई। हम अगर हमर जीवन में लेके चलन, 12 महीना हमन दुनिया भर के गोठ ल गोठियाएन, लेकिन जब हमर ऊपर जब ये बात आथे, तहने ह ना एकदम गुस्सा जाथे, बोले नहीं जानत हे कि हाँ, ये सत्य बोलथे त एकर झूठ नहीं बोल। ये तो मस्त बइठे हो तुम्हर रामायण में दे, मस्त बइठे हो। अउ आज हमर सनातन धर्म में कहाँ सोत हे जानथो? भागवत में नाचत हे, शिव पुराण में नाचत हे, रामायण में नाचत हे, मंदिर में नाचत हे, अउ नाचत नाचत कहीं नहीं पात हे। अगर नाचे ले भगवान मिलथिस दाई, तो हमर ले पहले वो माधुरी दीक्षित श्रीदेवी ल दर्शन देथिस। ओमन अब्बड़ नाचत रहिस, नाचे ल भगवान नहीं मिले। ये तो मस्त बइठे हो दाई, तुमन मस्त रामायण सुनत हो, कस मस्त लागत पितर पाख के सुंदर रामायण। हाँ, नहीं तो आजकल के रामायण ले देखबे, कोई रामायण सुने, वो छठी रामायण तो जी के जंजाल हे। अभी छठी रामायण, रामायण के कथा कहत ले कोनो नहीं रहय, अउ जहां ते सोहर गीत गावे, कहाँ रथे ददा घोंघी कस सकला जथे। अउ अइसन नाचथे, अइसन नाचथे, गिरगिट छरा दिही। परन दिन एक ठन इसने हमन छट्ठी में गे रहन, ओ बिकट भीड़, आधा छट्ठी, आधा भट्ठी, दोनों जुड़े रहय। एक ठन गाना गायन इसने, एक झन मई लोगिन ल देवता चढ़ गे, वाहक करल गीत, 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 अइस नाचत ओ मई लोगिन। अउ नाचत नाचत स्टेज में चढ़ गे, या नाचिस गोड़ ल फेंक फेंक के, या नाचिस, एक लात कलश ल दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ला दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखते छो, बने करिस ओ तीसरा लात मोला नहीं परिस, नहीं तो महूं मंडप के वो लगाए रहिथे, कथे, "पारस भैया क्षमा करबे, मोर मई लोग ला देवता चढ़थे भैया।" बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं हे, कति गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत गाबे, देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे। अब ये का देवता ही डिस्को में चढ़ जात हे? अब गाना सिरा के बंद कर देगा, वाह, तख्ती तख्ती का गे, वाह, हमन तोल पैसा में लगाए हन, गाना ल बंद कर दे, हमर देवता अइंठत हे, अंटियात हे, त कइसे करन? अउ गा, का गाना गा? वो हर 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 लगा, तान हर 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 गायन, देवता फेर भर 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 करिस। तान वो झूपत झूपत लगा, झूपत झूपत गायन, देवता फेर झूपिस। चार पांच ठन गाना गा डारेन, लेकिन वो देवता नहीं उतरिस। मोर दिमाग खराब होइस, तान बंद कर, काय हमन इहाँ नशा उतारे आए हन अइसे। तहू लो देवता ही हा हू हा करते रहे। मोला कल्लई लागिस, तहन एक ठन छत्तीसगढ़ी गाना गा देंव, मोला निकला, वो देवता फेर गुदुर गुदुर नाचथे। त ते कइसे समझ में लग, वो देवता दून नेवता में आए, ले बता। त रामचरित मानस में भाव ये हे दाई, कलयुग कइसे हे? देख, कलयुग कहीं नहीं भाई, कलयुग के मानव कइसे हे? जादा कमाबे तेला अब्बड़ कमाथे कथे। कलयुग के मानव स्वभाव जानथा, जादा कमाथे तेला अब्बड़ कमाथे कथे, अउ नी कमाबे तेला अलाल कथे। जादा पूजा पाठ कर देबे त भगत लहुटे हे कथे, अउ नी पूजा पाठ करबे ते मंदिर देवाला ल जाने नहीं कथे। जादा गोठिया देबे तेला फरहा हे कथे, नी गोठियाबे तेला भोकवा हे कथे। ले कइसे करन त हम, या हमर मन के आथे भैया, रामायण में भी आथे उसने। हाँ, ये प्रतियोगिता मंच में जा रहा था, हम तो बहुत कम कर देन ओकरे सेती। हाँ, अगर ते जादा हंसवा देबे त निर्णायक नंबर ला काट देथे। ये तो कुछ नहीं बोले यार। ते ज्यादा हंसवा देबे, निर्णायक नंबर ला काट देथे, अउ पब्लिक ला नहीं हंसवाबे। हाँ, देख, एती ला कथे, ते ज्यादा हंसवा दे त निर्णायक नंबर काट देथे, अउ नहीं हंसवाबे त जनता काट देथे। ये तो कोई मतलब नहीं पड़िस यार, 2 घंटा बैठे रहे, क्या बोले? मानस ऐसे हे दाई, किसी भी हालत से भाव एकर हो सके और हाँस के भी हम जान सकन। रामचरित मानस में कि इस परिवार के बीच में जहाँ मुस्कुराहट है, वहाँ ही परमात्मा लक्ष्मी नारायण नजर आथे। आपके मुस्कुराहट में लगत हे कि हम चंदखुरी फार्म एक जब बैठे हवन और जहाँ माता कौशल्या के मंदिर हे। रामचरित मानस में देखो, कलयुग के बाद गरुड़ ल समझाते हुए किहिस, देख ध्यान से सुनत रह। कलि मल ग्रसे धर्म सब लुप्त भय सतगन, दंभहि निज मति कल्प करि प्रगट केवउ पन। आज पाखंडी के पीछे लोग भागेंगे। ते विचार करके देख, एको झन लइका बोल दे काली, एको झन आगे ते। या वो देख रहा शंकर भगवान निकले, माटी ल चुपरबे तहन कनिहा पीरा छोड़ देथे। वो मइनसे सब बूता ल छोड़ के माटी ल चुपरे जाही, अउ चुपर के ही, अउ छोड़े या मत छोड़े, वो अपन प्रचार करही। अउ जतका बड़ यज्ञ करत हन, कोन साधारण यज्ञ हे? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण का जहाँ रस हे, ओकर सेती रामायण के भाव में दे, छो शास्त्र ग्रंथन को रस। ये ऐसे रस हे, साधारण रस नहीं हो जाए। अब सब बात ला बताते बताते अउ कैसे रही? भय लोग सब मोह बस लोभ ग्रसे शुभ कर्म। भय लोग सब मोह बस लोभ ग्रसे। लोभ मतलब लालच, लोभ याने लालच। आदमी जहां कुछ मिलही वहीं जाथन। जे देवता ज्यादा देथे जल्दी जल्दी, उही देवता के दर्शन करे जाथन, अउ जे देवता ढील लगा देथे ते ओकर तो मंदिरे नहीं बनत। हाँ, जे देवता उद्दे उद्दे कहीं कहीं देथे, लकर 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 लकर, वो अभी अभी चलत ना उसने सब, उहें जाथन दर्शन। नहीं, सबसे बड़े आज हमन एक बात रखना चाहत हूँ आप सबके बीच में, ये महोत्सव रखथन कैसे पितर के, अउ पितर हमर सनातन धर्म में सबसे अगर कोई बड़े देवता है, वो पितर है। सबसे बड़े हमर बड़े देवता हे, वो पितर हे। काबर हमर माता, पिता, परदादा, दादा, दादी, सब के सब ऊपर में हावे। हमर मृत लोक के बाद स्वर्ग, सूर्य लोक, सूर्य लोक के बाद स्वर्ग लोक, स्वर्ग लोक के बाद देवलोक कथे। अब बताओ, जब हमन मरथन, अगर मर गेन, तो हमर पितर मन आरती धर के खड़े रथे कथे दाई, ये साधारण नहीं हे। 9 दिन दुर्गा के पूजा होथे, 11 दिन गणेश के पूजा होथे, कार्तिक में कार्तिक महाराज के पूजा होथे, हाँ, एक दिन संतोषी के पूजा होथे, बजरंग बली के होथे, लेकिन 15 दिन अगर कोई देवता के पूजा होथे, वो हमर पितर देवता के होथे। ये साधारण देवता नहीं हो दाई, जे हमर पितर हे। अउ अगर कभी भी भूल चूक होथे, हमर गुरुजी किहिस, गलती कहाँ ले होथे? अब ध्यान से सुनो, गलती एकर सेती होथे, हमर जीवन में दू ठन चीज नहीं हे। पहली, हमर करा गुरु नहीं हे, हमर करा गुरु नहीं हे। कौन से गुरु? शिक्षक गुरु हावे, हमला पढ़ाई। हाँ, जीवन में हर रास्ता में हमला गुरु मिले, लेकिन पहली गुरु दीक्षा के नहीं हे, जे हमला मोक्ष देवाय, वो गुरु 75% मनसे करा नहीं। जाके पूछ के देखबे तोर गुरु हे धुन नहीं। हाँ, गुरु नहीं हे, शादी होए के बाद गुरु हे? नहीं हे, गुरु नहीं हे। दूसरा, हमर पितर ला हम सुरता नहीं करन। अउ हमर ऊपर काय आथे? एक झन बइठ के इसने माता हे, तउन बइठिस त रामायण में मोला बोलत रहय, "भइया, कइसे ढंग के मोर लइका संगत कर डारिस ते आज पियइया होगे, खवइया होगे।" बताथे दाई, हमर घर लोग लइका अगर नइ आथे, बहुत दिन के बाद आथे, काकर दोष हे? पितर दोष हे। हमर लइका हे, पढ़त, पढ़त, पढ़त संग में संगत कर डारिस, गलत रास्ता में चल दिस, काकर दोष हे? पितर के दोष। काबर? न ते घर में समय दान देथस काम के सेती, न पुत्र ल समय दान देथस, न समय परिवार के बीच में नहीं दे पाथस, ते सिर्फ मोह बस काम, काम में जाथस, ओकर बाद तोर घर में अगर संस्कार रही कबे त गलत हे दाई, उस समय तोला देना पड़ही। ते विचार करके देखबे, सरकारी स्कूल में पढ़ात हे तोर लइका ला, अउ प्राइवेट स्कूल में। सरकारी स्कूल के लइका 10 बजे जाही अउ 4 बजे आही, अउ 10 बजे आही, 4 बजे आही, कइसे पढ़िस, का मतलब, कोई नहीं हे। अउ कही पालक ध्यान दो, सरकारी स्कूल के मास्टर हे त 12 महीना कहत रथे, पेरेंट्स मीटिंग, पालक मीटिंग होना चाहिए गा, ओकर पिताजी मन ला बलान, 4 बजे बूता ल आथन, लेकिन एको झन जाथन, नहीं जान। तब तेह तोर लइका ल तेहा प्राइवेट स्कूल में भर्ती कर, सरकारी स्कूल में हमन मीटिंग नहीं जान, प्राइवेट स्कूल में भर्ती कर, वो गुरुजी डायरेक्ट बोलही, नया बस्तर होना चाहिए, ओकर पैंट ह चिरहा नहीं होना चाहिए, ओकर टिफिन में पूड़ी होना चाहिए, आलू, हाँ, चाउमीन होना चाहिए, मोमोज होना चाहिए, अच्छा अच्छा कपड़ा पहन के आना चाहिए। अच्छा, अउ ओकर बाद में डायरेक्ट एक ठन कॉपी में लिख के भेज देथे, आपका बच्चा ठीक से पढ़ाई नहीं कर रहा है, इसको अलग से कोचिंग कराओ। तहन ते, हाँ, ओती सुंदर भाव के साथ में रामचरित मानस में बताही बात ला। अगर ते पढ़ाते पढ़ात पढ़ात ह, त लिख गइस, तहान ओकर पालक हे, तहान एक झन कोचिंग वाला गुरुजी करा अलग से पढ़ाही, ओकर बाद कथे मोर लइका मस्त हे। गलत, हाँ, अतकीच अंतर हे। वो दान ला अगर ते सरकारी स्कूल में भी देथे ना, तो वास्तव में तोर लइका वही रथे, जो समय ल यहाँ देत हस, वही पर हमर ऊपर होथे। जब हमर ऊपर भक्ति भजन के समय होथे, तब हमन वो चीज ला नहीं करन दाई। अउ फोकट भये लोग सब मोह बस, लोभ ग्रसे शुभ कर्म। लोभ याने लालच। अब बतात हंव, लालच कइसे? दू भाई रहे, जेन बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे। सुनत रहो ध्यान से, लालच काला कथे तेला बतात हंव, हमर ऊपर बीते हे तेला बतात हंव। दू भाई रथे, बड़े भाई खतम होथे, बड़े भौजी रोथे। त माईलोगिन मन कइसे रोथे? पहिली माईलोगिन मन मस्त रोय, अब तो माईलोगिन मन रोय नहीं जाने। पहिली माईलोगिन मन मस्त रोय। हाँ, रोड में पाथे त रोड में रोय, बजार में पाथे त बजार में रोय, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोय। हाँ, तहूँ झन गिर महाप्रसाद, न महूँ नी गिरों। अउ सुर में रोय, गाना गात कस लागे, पहिली के माईलोगिन। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव। आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोय। हमर गांव में से दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस ते बीच ले एक ठन बछरू बुलक गे। तहान एक झन डोकरी कथे, "बाद में रोबो महाप्रसाद, अभी नी रोन," कथे, "ओ काला बाद में रोबे, अतका रोवत हे।" हाँ? नहीं त रोए के एक ठन परंपरा हे नारी मन के, अगर पति खतम होगे त पत्नी 10 घात तक रो रो के दुनिया वाला ल बताही। अगर पति खतम, पत्नी बताथे, अउ कोनो पत्नी खतम होगे त पति नी बताय। अब बड़े भइया खतम होगे त बड़े भौजी रोत रहे। अब कइसे रोत रहे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाए तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाए तेमे हमन रबो भौजी, फेर ते झन रो, इला कथे लालच। दूसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा टीवी, नावा कूलर तेला कोन देखही, कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस नहीं तहान ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर तेला मोर कुरिया म लेग जाथों दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रहबे दीदी। फेर झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहत रहा। अब इसने रोवत रोवत हिसाब पात के रजिस्टर ला देख डारिस ओ भौजी, फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। अब कइसे रोइस? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी कइसे कथे, एला त हमन नइ जानन भौजी, एला त हमन नइ जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी। तब कइसे कहत रहे जी? एला कथे, भये लोग सब मोह बस, लोभ ग्रसे शुभ कर्म। ये लालच। सुनु हरि जान ज्ञान निधि, कहहु कछुक कलि धर्म। मैं थोड़ा सा बात ला कहत हों कि मैं कलयुग के ज्यादा वर्णन नहीं करूं। कलयुग तो अपने आप एक बूंद मढ़ाबे अउ कीचक बरोबर आराम से फैल जाथे। एक बूंद, हाँ, एक बूंद रख, ऑटोमेटिक फैल जाथे। मैं ज्यादा वर्णन कछु, थोड़ा से मैं बोलत हों कि ये बात ला समझ जा लगी। आज हम लड़के रह रहे हैं मानस में बाबा गोसाई। लोभ अतका होगे, लालच अतका दाई। मैं आज के देखथों भाई, भगवान कसम, अतका लालच होगे हे, अपने बाप के मठ ला खपट के खेत बना देथे। अपने बाप के मठ ला खपट के खेत बना देथे, फेर वो 5 फीट के मठ में के बोरा धान कमाही तेला सोच। पहिली तुमन सियानिन मन, पहिली इसने झगरा लड़ई होय ना, घुस्सा घुस्सा म बखाने, हाँ, तोर मुर्दा रेंगांव, तोर खटिया रेंगांव कहिके पहिली सियानिन मन बखाने। आजकल के औलाद मन ना माँ बाप ला बांट दिस। पहिली बांटत रहिस ने, लालच में माँ बांट दिस। बता, एक महीना बड़े कर रही, एक महीना छोटे कर रही। हाँ, इसने एक ठन गांव में देखेंव भाई, चार झन बेटा, एक झन सियान हे, चार झन बेटा, अब चार झन बेटा ल ओ सियनहा ह पाल डारिस, ओकर बर बिहा कर डारिस, खेत खार ओकर बर बना डारिस, अउ चारों झन बेटा मन ओ सियनहा ल नी पाल सकत हे, डोकरी डोकरा। त एक महीना, हाँ, एक महीना बड़े कर रहय, 30 दिन, अउ कोनो 31 के महीना होगे त 31 बर एक दिन बर बरार करे चौर दाल। फेर ओ डोकरी डोकरा कतका खात रहिस हे। त तेनी पते अब एक महीना बड़े करा रथे, तहन रंग चिंग चंग चिंग करके ओकर खटिया गोरसी ला फेर मंझरा करा लाने। हाँ, त देख, जियत जियत उहाँ खटिया गोरसी ला धरतिस, मंझला करा लानतिस, मंझला करा फेर छोटे। त उसने, मैं कहाँ पहिली मरे में खटिया रेंगाय रे, ये मन जियत जियत खटिया रेंगात हे, एक महीना इहाँ राखत हे, एको साल अउ जीथिन ते मन रेंगईच बुलई म डोकरा मन। त आजकल दई ददा हे ना, उमर में डोकरी डोकरा नी होत हे, फिकर में होत हे। काबर? पहिली सरवन कुमार रहिस दाई, जो तीरथ धाम लेगे। पहिली सरवन कुमार रहिस, जो तीरथ धाम लेगे। आजकल के सरवन कुमार मन तीरथ तीरथ घाम में लान देथे। नहीं पास। महादेव जी, जहाँ महादेव जी के सुंदर कृपा होथे, राम कथा कहने वाला हमर महादेव जी हे, और महादेव जी के हम सुंदर भाव के साथ में रखथन कि काबर राम कथा के सुंदर भाव में आइए, प्यारे से सुंदर भजन लेके चलन, जे भजन के सुंदर अंतरात्मा में भाव हे, तो आओ लेके चलन एक प्यारा से भजन। महादेवा रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। भोले, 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 भोले। भोले, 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 भोले। महादेवा, शंभो, महादेवा, तेरा डमरू डम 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 डम। डम डम बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम धर्मी जो तारत शिव जी, पापिया जो मारदा जी, पापिया जो मारदा। बड़ा ही दयाल मेरे भोले आमले महादेवा। सब महादेवा तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। श्री राम। सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता, ओ, सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता, महादेवा। डम डम, डम डम, डम डम, डम डम। डम डम, डम डम, महादेवा, तेरा डमरू डम डम। डम डम बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी। ताली बजान वो। ये दादा, एमे ताली बजाय करो। ये गाना में ताली, ये काकर गाना हे जानथो? ये ह गंजहा मन के। ये जो गाना के जो राग लगे हे ना, गंजहा मस्त मतंग रथे नशा म ना, उसने राग लगे हे। ओकर सेती मैं गंजहा राग कथों। ये गंजहा मन में मस्त मतंग रहना चाहिए, शराबी के नहीं होय। शराब अउ गांजा मंतर हे। हाँ, गंजहा ल एक रापट दे दे, गंजहा ला एक रापट दे दे, वो तोला नी मारे। कइसे कही? ऊपर वाला मारही बाबू, ठीक हे, ऊपर वाला। अउ वो शराब पिए तेला एक रापट दे दे, वो टंगिया धर के तोर मर्डर करे आ जाय। अतके अंतर हे नशा में। अब मस्त मतंग रथे ते कइसे गाथे? मेरा भोला है भंडारी, मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी। हे गौरा भांग रगड़ के बोली, तेरे संग है भूतों की टोली, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी। ये भोले बाबा मैं तो आया, खाली झोली लेके आया, खाली झोली दर पे लाया, झोली भर दो। भोले बाबा मैं तो आया, खाली झोली लेके आया, खाली झोली दर पे लाया, झोली भर दो। मेरा भोला है भंडारी, कर नंदी की सवारी, भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, ए भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, हाँ, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी। महादेवा, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। भोलेनाथ के मंदिर जाथो ना, त जय श्री राम बोले करो सबसे पहले। हाँ, सीढ़ी में पाँव पर जय श्री राम। भोलेनाथ के मंदिर में जय श्री राम। अउ राम मंदिर में गे हस ना, ओम नमः शिवाय। एमन एक दूसरे के पूरक हे। हनुमान जी के मंदिर गे हस, जय हनुमान मत कह, सीताराम जय जय राम, सीताराम जय जय राम। हाँ, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर के हे सबसे पहली में हनुमान चालीसा। बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारी। अपन तारीफ ला कभू हनुमान जी नहीं सुनना पसंद करे। हाँ, अपन तारीफ ला हमर भोलेनाथ नहीं चाहे। हाँ, ओकर आगू में राम भजन। तो रामचरित मानस में विचार करो आप। आज हमन अगर विचार करन, एमे डायरेक्ट लिखे हे का, बरन धर्म नहीं आश्रम चारी, श्रुति विरोध रत सब नर नारी। आज विरोधी कोन हो गे? देखो, सब नर नारी, तुंहर ऊपर जाके बात अउ हमर ऊपर जात आथे। पितर हमन जब मानथन भैया, ध्यान से सुनत रहो। कई झन मन ल मैं देखे हूं, पितर मानथे तेला सुरता नहीं रहे कस लागथे। पितर के अगर 15 दिन ते हा पितर हूम ला दे देबे कथे, 15 दिन, त तोर घर में जतका कलेश हे ते दूर हो जाही। पितर ला 12 महीना एक ठन मस्त पठेरा होही तुंहर करा तीर में ना, ततकी बड़ कटोरी ले लू, एक ठन गिलास ले लू, अउ डेली एक टाइम कम से कम अपन पितर ला भोजन दुहू। 6 महीना के बाद आके बोलना यही मंदिर में, कभी दिन मोला मिलही त बोलहू, हमर गुरुजी कथे, 6 महीना के बाद तोर घर के स्वभाव चेंज होना शुरू हो जाही। एक टाइम पितर ला भोजन दे कथे, सही टाइम। काबर हमर पुरखा मन हमर गुरु हे, हमर उही ईश्वर हे, हमन नहीं जानन कोन, हमन ला लानने वाला कोन हे? हमर पुरखा। हमर पुरखा मन लानिन तब तो हमन हन ना। तो सबसे पहले देवता हमर पितर हरे। अब तेनी पते अबे जियत जियत जे सुख नहीं पाए मरे के बाद। कई झन देखबे नम्मी हे, ये दे काली नम्मी ना। हाँ, त कई झन मछरी लानथे हमर दई खाही कि। हाँ, हमर दई खाही कि मछरी लानथे, जियत जियत में बिचारी सुख सिल नहीं पाए। हाँ, हमर बाबू आथे कि ओकर बर दारू लानथे, अपन पीथे, बाबू के नाम में अपन राखे, ओला भोग नहीं कहा जाए, वो कदापि वो नहीं हो। मानस किहिस, आप नारी मन सबसे बड़े हरो दाई, हमन बड़े नहीं हन, तुमन ला लगत होही, तुमन हरो, ये रामायण का हे, भगवान नहीं, ये माता हे, रामायण माता हे, ओकर सेती सब ल सहिथे, जैसे तुमन सहिथो। ये सब ल सहिथे। ये रामायण सही सहवैया अभी तक मैं कहीं नहीं देखे। अउ रामायण सुने ल पाप नहीं कटे, अपराध कटथे। तुलसीदास ला दोष बना दिन सबके सब, अब पाप कटे, नहीं कटे। पाप तोर कर्म के हिसाब से कटही, अपराध भजन, भक्ति भाव, सेवा में कट जाथे। लेकिन पाप हा जान सुन के करथे तेला पाप कटथे, अउ गलती से होथे तेला अपराध कटथे। त अपराध होथे हमर से कई बार गलती से। अब जैसे कि देख, तुमन लकर लकर ध्यान से सुनत रहा, तुमन लकर लकर भांटा ल पौलत हो, भांटा ल पौलत हो लौकी ला, हाँ, त भांटा ल पौलत हो लौकी, लौकी के बीच में या भांटा के बीच में एक ठन कीरा हे ते पौला गे, त हत्या नहीं होगे वो तुमरो दारी? कीरा पौला गे मतलब हत्या होगे। त तुमन कहो, "ये दई मोर दारी ते कीरा मर गे ते।" काबर बहुत जीव च ना। त ओ तोर से गलती से होहे, काबर तोला भांटा दिखत रहिस, कीरा कहाँ दिखत रहिस? भांटा दिखत रहिस, त गलती से होहे, वो अपराध। लेकिन जान सुन के करथे ते पाप हे। जान सुन के मतलब तोर समधी आइस, तान ते नेवता करे, अउ कुकरी ले गे, त कुकरी ल ते देखत रहे, कुकरी तोला देखत रहे। त तिही तो आदेश करे हस ना दुकान वाला लो, 2 किलो के ला मार के। ठीक है ना, दुकान वाला नहीं मार। हाँ, एक काम अच्छा करे, ओला मारे हस, ओकर मांस ला के ते खाए हस, मांस के गति दे हस, लेकिन हत्या करे ते हिंसक बन गे, ते पाप। ये जान सुन के करे हस। अब एला ते कबे मैं रामायण करहूं तान हो जे, नहीं, नहीं। अउ तुलसीदास इसने बोलेच नहीं, वो लिखे कैसे हे? एक घड़िया दो घड़ी पुन यादों की याद। का कहा सुनत रहा, चौपाई कहा हे। एक घड़िया दो घड़ी, तोर मन लागत हे बैठ, पुन यादों की याद। तोला याद हे भगवान के प्रति त बैठ, नहीं त मत बैठ कथे। तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। पाप नहीं किहिस, अपराध किहिस। कई झन गंगा नहाए जाए, पाप कटथे कहिके, कई घाव नहा ले, नहीं कटे, पाप कटबे नहीं करे। उसने अगर पाप करतिस ना, त एको झन ल मर्डर कर दे अउ रामायण कहवा दे। कोनो ल पूछ के चल दे, रामायण कहवा दे। मर्डर करे हे तो 20 साल सजा भोगना पड़ही, ये आपका दंड है, ये पाप कर्म से हो। किहिस, आप सबसे बड़े हो दाई, ये माता हे उसने सब ल सहिथे। रमायन ल अइसे लाल कपड़ा म बांध के राख देथे, रमायन ह बीता ले दियार खा देथे, लेकिन एको झन वो लाल कपड़ा ल खोलथे? नइ खोले। छट्ठी रमायन पढ़े रथन, एक मुठा लइची दाना ल धरही, एक मुठा फल्ली दाना ल धरही, अउ बीच रमायन में मढ़ा देथे, ले खा कहिके, इसने पन्ना में इसने। अउ अपन खाही ततका बेर दोना खोदथे, अपन खाही त दोना खोदथे, अपनो उसने एक एक मुठा ल धर के मुंह में इसने डार देथे, त अपन बर दोना मालिक खोदथे, अउ भगवान के बीच में प्रसाद ला, गहूं पिसान ला घलुक एकरे ऊपर राख देथे, ले खा कहिके, नित पेपर में। जबकि ते जानत हस, अतका बुद्धि तोर करा हाबे, काबर कति, जब खाना खाबे बइठे हस, त कहाँ हे जी रायता, कहाँ हे खट्टा, कहाँ हे सूखा सब्जी, अइसे कि खोजथस, त यहू नइ जान सकस कि एला दोना म खवांव धुन माली में कहिके। उसने तुम, सब बुता आपके ऊपर हे, जइसे तुमन हो, माता मन, सब ला तुमन सहे रथो। अभी भी मैं देखथों, हर जगह तुंहरे मन के भीड़। वो बागेश्वर रही, तुंहरे मन के भीड़। प्रदीप मिश्र रही, तुंहरे मन के भीड़। भागवत में तुहिच मन, रामायण में तुहिच मन, बिहाव में तुहिच मन, पर्रा बोहे बर तुहिच मन, कमरछठ तुंहरेच, करवा चौथ तुंहरेच, तीजा उपास तुंहरेच। एको झन छोकरा मन तुंहर बर लुगरा उपास रथे? नइ रहन भई हमन तो। अभी तुमन तीजा उपास रहे, मस्त तीजा उपास, दिन भर नइ खाव, रात भर नइ खाव, बिहना कुन ठेठरी खुरमी ल दबाथो, अउ मस्त रथो उपास। कई झन कथे सती नारी नइ हे, हाँ, अउ मस्त उपास। कइसे? भई ह लानही, भई ह लेगही, भई घर के फटफटी, भई घर के पेट्रोल, भई घर के लुगरा, अउ वो गंजहा बर उपास रथे, पी पी किंजरत तेकर। वहू ल मइके में। मैं हमर घर ले सर्च करे, मोर चार झन बहिनी हे, चारों बहिनी ल तीजा लानथों। चार झन बहिनी हमर घर 5 दिन ले रथे, हमर घर ला पांच हाल करके जाथे। तब बहिनी मन नइ करे गा, ओकर संग नान नान मटरू आथे। दू दी झन हे भांची भांचा मन अतकी बड़ बड़। त हमर दुवार में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी चारा हे, जेमे शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज अइसे राखे हे। ते नी पतियाबे कतका बेरा के उठथे ददा हमर भांची भांचा, हमन नी जानन। फेर हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रही, बइला ह पैरा म फेंकाय हे, नांग सांप ह डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ला बांटी बना के खेलत हे। 5 दिन ले हमन शंकर भगवान पार्वती ल सकलई म सिरा जथन, उपास ल मतवार बरत हे। त मैं हमर बहिनी मन ल कह देथों, बढ़िया उपास हे बहिनी हो, टोटल खर्चा ह रावण के, हनुमान आगी लगा के रेंग दिस। त विशेष तुंहर, अगर घर बनाए बर एक अच्छा मिस्त्री चाहिए, अगर घर बनाने के लिए एक अच्छा मिस्त्री चाहिए, तो वो घर ला सजाए बर एक अच्छा स्त्री चाहिए। दाई, आपके बिना वो घर नहीं सजे, आपके बिना ये घर नहीं सजे। आज भी राम कथा वही भाव ला देथे, जहां राम के भाव आथे। देखो, ज्यादा बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, अउ सुंदर भाव से भी राम कथा म आथे कि सोई सयान जो परिधन हारी, जो कर दंभ जो बड़ अत्याचारी। कह झूठ मखमरी ये जाना, कलयुग सोई गुणवती बखाना। जितना झूठ बोलने वाला व्यक्ति जितना बात लहरा सके, ओला गुणवान व्यक्ति समझ के लोग पूजा करथे। ये जुबान से जितना झूठ बोल सके, दुनिया के धन ला हरण करने वाला ला हम सियान मान के ओला पद दे देथन। पता नहीं चली, ये कलयुग में ऐसे भाव हो जाही। अउ का कि अशुभ वेश भूषण धरे, भक्ष भक्ष जे खाही। कइसे? भक्ष भक्ष जे खाही। अउ जेहि जोगी तेहि सिद्ध नर, पूजत कलयुग माही। अशुभ वेश भूषण धरे, भक्ष भक्ष जे खाही। खान पान करने वाला व्यक्ति को, मांस खाने वाला व्यक्ति को हम जोगी समझेंगे, हाँ, और जोगी समझ के ओकर पूजा करने वाला व्यक्ति हो जाही। अउ आज भी देखो तुमन, हाँ, उसने कहाथे अभी, उसने पाखंडी मन बने। चंदखुरी ले एक ठन कौआ गिस कथे गिधवा करा, चल न गिधवा, हमर गांव मरी मरत तेला कोनो नी खात हे गा, मरी म कीरा पर जात हे, अउ जे कीरा परत ते नरक के कीरा ए गा, बड़ कल्लई लाग जथे, परे रथे कीरा पड़त। चल न गा गिधवा किस कथे, पहिली गिधवा मन मरी मरे अउ जान डारे, कति कर मरी मरे हो मांस ला खाए बर आए। अउ गिधवा कोन ला कथे जानथो? जे गिधवा कभी मार के नी खाए, मरे हुए ल भक्षण करे, ओला गिद्धराज कहे। आज वो गिधवा नी आए, त कौआ ल काय किस कथे जानथस? मैं नी जांव गा। काबर? मैं नी जांव। मोर ले ज्यादा मइनसे मन खात हे। मैं त पहिली मांस ल खांव, हाड़ा ल छोड़ दों। ये आदमी मन तो काय मसाला डारथे, हाड़ा घलुक चूर जात हे। हाँ। अब विचार करके देख, वास्तव में अतका दुकान होने के बाद भी कलयुग में अतका दुकान हे, अतका फार्म हे एकर, हाँ, ये मुर्गी के, लेकिन तिहार के दिन कुकरी खंगिच जाथे, फेर कोन हिसाब से आदमी खात हे? हाँ, तिहार के दिनों कुकरी खंगिच, अतका बिकत हे। अब विचार करो, जिस तामसी भोजन को हम अपने जीवन का सारना, ओला आयुर्वेदिक दवाई बना डारेन, तो सोच सकत हो, अशुभ वेशभूषण धरे। यही भाव रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे। अब कैसे कहा, आइए प्यारा से सुंदर भाव के साथ कलयुग के सुंदर चर्चा। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। राम नाम का ले मुक्ति न पाले, राम नाम का ले मुक्ति न पाले, मुक्ति न पाले मनवा। ये है, एक बार गा लेना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। एक बार गा लेना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, ए, ए, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। चार दिन के जिनगी संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नइ होय गा ये लबारी, ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, रा, रा। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो, धुन कहीं खाए बर दे। ताली आज सो भाई वो, हाँ, ताली आज। इहाँ ताली बजा, देख, तुलसी चौरा कर दिया बारे, तीन बार ताली। ध्यान से सुनत रहो, मोर तनी देखा, तुलसी चौरा कर दिया बारे, तीन बार ताली। मंदिर गे, तीन बार ताली। अगर कथा अच्छा लाग गे, तब फेर ताली। एक ताली तुमन बजत हो, अब एक ठन ताली अउ बजत हे, कोन? रेलगाड़ी में गे हो, हाँ, त रेलगाड़ी में मांगत आथे, ते मन ताली बजत हे। त तुमन हाँसथो खलखला के, ओकर बर ताली नहीं बजाए वो ह। वो काबर? ओला का कथो तुमन? किन्नर कथो, वो अर्धनारेश्वर हे, भगवानेच के रूप हे। सुन, वो का कथे? अरे मानव, मोला देख, ना मैं स्त्री हों, ना मैं पुरुष हों, ना मोर कोई समाज हे, ना मोर कोई गत गंगा करने वाला हे। मैं अपन करम ला बिगाड़ डारे हों, बिगाड़ डारे हों। हाय हाय, तैं तो मत बिगाड़ के बिचारी तोला बताथे वो, अउ समझाथे, त तैं 10 रुपया निकाल के देथस। ताली ओकरे बर बने। नहीं त चल ना, तैं कोन भात साग रांधत हस, चूल्हा के आघू म ताली बजाबे त फबही, नहाए के तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे त फबही, अपन के आदमी ल खाना परोस के सकबे त थारी के आघू म बइठ के से ताली बजाबे त तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे, जिंदगी भर ताली। इहाँ कोनो नहीं कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो। चलो जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाव। आखिरी में मंडली हो, क्या बात। हाँ, कैमरा कैद होत हे, हमन नहीं जानन भाई, जे जे नहीं। कोकड़ा कस मत करना वो, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अब हाथ ला जोड़ो, अब शुरू हो जाओ। 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4। कोले कोले, कोले कोले, कोले कोले। ए दादा। तैनारी नाना मो नैनारी नाना वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना। कैसे? सिया राम भजो सिया राम, ऐसे। सिया राम, सिया राम नहीं, वो तो काकरो टेंशन उतारत हे, फेर काका ला उतारा। चल, शुरू हो जाओ। 1 2 3 4, 1 2, क्या बात? हो, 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 हो। एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गाले हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। एक बार गाले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, ए, ए, मनवा। अरे, कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। तन हर हावे तोरे कागज खोखा, ए ह खोखा, ए ह खोखा, ए ह खोखा। एक दिन तोला दीही, ए ह धोखा, ए ह धोखा, ए ह धोखा, ए ह धोखा। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, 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 रा। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाय दई। आजकल कैसे भजन चलथे जानथो रामायण मन? भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री, भक्त हुई एंट्री, भक्त हुई एंट्री। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी। सियावर राम चंद्र शंकर हरि ओम। तो कागभुसुंड जी अउ सुंदर बात बोलत गिस, कलयुग के का, सौभागिनी विभूषण हीना, विधवा के सिंगार नबीना। ध्यान से सुनत रहो, सौभागिनी विभूषण हीना, विधवा के सिंगार। कलयुग में अउ कइसे रही? सुहागन हे तौन विधवा कस रही, अउ विधवा हे तौन सुहागन कस सिंगार करके घूमही। ऐसा युग कलयुग में होगा कि अउ आज वो देखे मिलत हे। तुंहर जीवन में देखो, सिर्फ सिंगार हा हमला अच्छा दिखही कि नहीं हे? हाँ, 16 सिंगार तुमन ला दे हे ना, वो सिंगार में राज छिपे हे। ये सांटी बिछिया तुमन पहिने हो ना, एमे राज हे। ओकर सेती नारी ला सबसे बड़े महान बताए गे हे। अभी 9 दिन तक नव दुर्गा के पूजा करो, विचार करो। अइसे मत सोचत रहो, पारस भैया राजधानी रायपुर ले आ ले हे, हमन गांव वाला हन त हमन एकदम जोर से चाहूं। इसने बता कि मैं भले शहर ले आ हूं, तुमन गांव के हो। हाँ, शहर अउ गांव म अंतर हे। शहर अउ गांव का अंतर हे जानथो? शहर में पैसा हे, शांति नहीं हे, लेकिन गांव में पैसा नहीं हे अउ शांति अउ एकता हे। देख, तुंहर एकता बता दिस, कतका सुंदर बइठे हो अउ बइठ के तुमन मस्त रामायण सुनत हे, तुंहर गांव के पहचान। हाँ, तुंहर गांव में गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे। हमर शहर में गाय आवारा घूमथे, कुकुर ला पालथन। हाँ, तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, अउ हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे। बिहना ल कुकुर चराथे, अउ जतका भाषा वो कुकुर के समझही, दूसरा के नहीं समझे। मोर घर के बगल में डोकरी डोकरा लकवा मार दे, बिहना ल चिल्लाथे डोकरी डोकरा, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू नाश्ता लेके आ जा रे," कि बिहना ल चिल्लाथे, लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथे। ओकर बेटा बहू मन बड़े कर्मचारी हे, फुल पैसा ओकर घर। अउ ओकर बहू अपन सास ससुर ला खाए बर नहीं दे। अउ काबर खाए बर नहीं दे जानथो? या खवाही तहन जतनही कोन? या ओकर अक्कल ला देख, खाना दिही जतनही कोन? त खाए बर नहीं दे। बिहना ल चिल्लाथे लेकिन नहीं सुने। ओकर लइका मन कुरकुर के पानी वानी दे दे के राखे रथे। उमन एक ठन कुकुर पोसे हे, 45,000 के कथे कुकुर ह। हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ततका म कुकुर ला ले। अउ भारी सुंदर वो कुकुर ह, नान नान पाँव हे, लंबा लंबा बाल हे, बुटुर बुटुर देखत हे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे। वो कुकुर ह 80 लाख के कार में, मैं वो कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पुरती नहीं रे कुकुर। हम तो खेत खार ला बेचबोन त वो कार में नहीं बइठे सकन, ततका म ते किंजरत हे। छोटे मोटे भाग मानी वो कुकुर ह। ऑल फैसिलिटी। वो कुकुर बिहना कुन याव याव करथे नहीं, त ओकर बेटा कथे, "अरे, इसको तो बाहर लेके जाना पड़ेगा।" त ते कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नहीं समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तबे रामायण हा समझ में आही। काबर? जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं, और जहाँ माता पिता नहीं हंसे दाई, वहाँ भगवान नहीं बसते। आप हंसत हो तब मोला अच्छा लागत हे। चल, कम से कम हंसते हुए अपने जीवन को साकार करने के लिए हम भजन में बैठे। आपके ऊपर हावे। ये सिंगार ला अइसे मत समझो। चूरी पहिने के नियम, जब तक चूरी, हाँ, सुहागन बने के बाद बाल नी काटे जाए। हाँ, माता सीता के बाल कतका रिहिस जानथो? धरती ल छुअत रहा। माता सीता के बाल ह धरती ल छुए, काबर धरती ल छुए? ओकर माँ ही ह, धरती ह, माँ के संग में जुड़े रहा। अगर बाप हस ना, देखे संदेश देथे, जैसे दशरथ राम के साथ में जुड़े रही। अगर बाप हस, तोर औलाद घूमे लइक, फिरे लइक होगे, तोर कंधा के लइक, ओकर से दोस्ती कर, बचपन से दोस्ती कर, ओला दोस्त टाइप के राख, अउ ओकर संग में चर्चा कर, पूछ ओला, तोर बेटा नहीं बिगड़े। ते माँ अस ना, त तोर बेटी ल भी तोर संग में राख अउ पूछ, कहाँ जाबे, का घूमबे, मोबाइल चाहिए, कौन से कपड़ा पहनना है, का है, बता ओला, तब जाके तोर हाथ में ही। अगर जिस दिन ते ऐसे आजाद छोड़ देबे ना, ना वो तोर बेटा हाथ में आए, ना तोर बेटी हाथ में आए, काबर वो ये मोबाइल धरे के बाद में मोबाइल पूरा बिगाड़ देथे। ये बने बर नहीं बने रहिस, अच्छा बर चीज बनाए रहिस एला। हाँ, अच्छा चीज बर बनाए रहिस। ये सब ल बताथे दाई, तोर बैंक में पैसा कतका हे, ते रद्दा भुला गे त रद्दा ल पूछ ले, आत हस, राशि वासी सब ल बताथे, कैसे करना है, का करना है, सब ल आदमी मोबाइल के द्वारा पूछथे। ये मोबाइल ल काली पूछबे, गूगल ला पूछथो ना तुमन, गूगल के माध्यम से सब ला जानथो। ये गूगल ला काली पूछबे, हमन बाप बेटा झगरा हो गेन, कइसे करन कि। ये गूगल ला काली कबे, हमन सास बहू झगरा हो गेन, गूगल हमन कइसे करन कि पूछबे, वो गूगल नहीं बताय, चुपचाप हो जाही। कल के भविष्य ले नहीं बोल सके, जो होय हे तीच ले यहू बोल सकथे। कल के तहू नहीं जान सकस ना, नहीं यहू शास्त्र बोलत हे, रामचरित मानस ए बात ला बताय हे ओकरे से। त हमन रामायण सुनत हन, त रामायण के संग में हमन आध्यात्मिक जीवन में कम से कम हमर संग जो बिगड़त ते बात ला बता। नहीं त पहिली सास बहू बइठे, सास बहू ल पूछे, बहू सास ल पूछे। हाँ, अगर नहीं जानती त ओकर बहू अपन सास ल पूछे, मैं पटवा भाजी ल कइसे रांधों माँ, अइसे के पूछे, त ओकर सास ह कहे, "दे बेटी, पटवा भाजी तिंवरा दाल ल एक पानी उसन दे, पानी निथार दे, कढ़ाई ल मढ़ा दे, तेल ल डार दे, लहसुन मिर्चा के फोरन दे दे, चनचन ले बघार दे, मस्त हमन खाबो बेटी।" ये छत्तीसगढ़ी गोठ में बतात हूँ भाई, बघारे वाले। अब आजकल अपन सास ला नहीं पूछे, काबर जानथस? वो अपन टिकावन में 20,000 के मोबाइल धर के आय। हाँ, ये मोबाइल हरे, ओकर सास, ससुर, देरानी, जेठानी सब ही हरे। अगर मान लो जा ओकर सास कही रमकलिया ल बना दे बहुरिया, कही तो नहीं पूछे, वो मस्त अइसे मोबाइल ला धरही अउ जाके अइसे रसोई में, आजकल के मन रसोई नहीं कहे, किचन कथे, काबर संझा बिना चिकन बनथे। हाँ, अइसे मस्त अइसे रसोई में राखही अउ मुड़ी ल संवारत संवारत कथे, मैं रमकलिया ल कइसे बनाओं गूगल महाराज कही। तहन गूगल महाराज भड़ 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 निकलथे। अउ गूगल कही, सबसे पहले अपना सिलेंडर चालू कीजिए कही। हाँ, टिकावन के कढ़ाई को रखिए, रिफाइन तेल को डालिए, जीरा का फोरन दीजिए। आप भिंडी को काट के धो या धो के काटो कि पूछथे, अगर काट के धोगे तो फिर वो तिड़ी बिड़ी हो जाएगा, उससे अच्छा पहले धोइए, उसके बाद काटिए, फिर उसको तलिए, फिर एवरेस्ट मसाला डालिए, हल्का से नमक को चख लीजिए, कहाँ गुप ले खा देथे, फेर हल्का से नमक, फेर गुप ले, तीन घाव खा डरिस, अतका सुंदर बनाइस भिंडी ला, हमर सात पीढ़ी में कोनो नहीं बनाय, ततका सुंदर बनाइस। लेकिन गूगल ये नहीं बताइस कि भोजन बनने के बाद सबसे पहले किसको परोसना है। एला तोर सास बता रहिस दाई कि भोजन बने के बाद सबसे पहले अपन देवी देवता ल दे, ओकर बाद अपन सास ससुर ल खवा, ओकर बाद अपन पति देवता ल खवा, अउ आखिरी में बेटा तैं खाबे कि तोर सास बताही, गूगल नहीं बताय। ये गूगल नहीं बताय दाई, मैं जानत हूँ सुविधा। वइसने स्त्री के सब भाव, आज भी तुमन चूरी पहिनथो, हमर दाई जब चूरी पहिने ना, जब तक नावा चूड़ी नहीं, तब तक पुराना चूड़ी नहीं, हाँ, जब तक पुराना चूड़ी रथिस, तब तक नावा चूड़ी पूरा नहीं जाती, तब तक पुराना चूड़ी नहीं तोड़े। शादी के बाद बाल नहीं कटाना चाहिए। अब पहिली के मन बाल, सीता माता कइसे खोपा बांधे रहिस जानथो? पूरा अइसे खोपा बांधे, हाँ, पूरा अइसे बांध के अइसे रखे, हाँ, ताकि वो केस झन गिरे कि अइसे केस झन गिरे, कोई जगह गिरे ले दोष पड़ जाथे कि अइसे बांधे पहिली के मन, ओला हमन अड़ही कहन, अड़ही नहीं रहय, वो केस ह भात साग में झन गिरे के। अउ आजकल के मन कइसे बांधथे जानथस, बहू हो चाहे बेटी, हमरे मन घर के देखे हन, हाँ, अइसे मस्त अइसे सकेल लिही, अउ ये देख रहे एक ठन रबर रथे तेला बीच में राख दिही, तहन पीछू का घोड़ा पूछी कस अइसे अइसे किंजरथे, अउ भात साग ला पोरसते छे, तहन गिरथे केस। हाँ, नहीं तो जब तक नवा चूड़ी नहीं जाही, तब तक पुराना चूड़ी नहीं तोड़े। हाँ, ये मन नियम रही। अउ चूरी पहिन के सके त चूरी पहिनाने वाली ना अइसे पाँव परे, मोर आशीर्वाद दे, तुमन आशीर्वाद दे। हाँ, सांटी पहिने, सांटी के मतलब समझथो, सांटी पहिने सुहागन मन, सांटी के मतलब कड़ी कड़ी जुड़ के बने रहय तेला सांटी कहे। ये दे, जइसे दे कड़ी कड़ी जुड़ के बने हे, तेला हमन डिजाइन में पहिने हन, इसने कड़ी कड़ी जुड़ के बने तेला सांटी कहे। त सांटी के मतलब रहय अइसे मस्त जुड़ के, त कहे, ये दे बेटी, जइसे कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव में शोभा हे बेटी, वइसने कणकण ल तैं संजो के राखबे, मोर सांटी के इज्जत ल राख देबे बेटी, ओकर सेती तोर पाँव में सांटी टिकत हों कि माता पिता मन सांटी टिकावन ले। अउ आजकल के मन काय टिकथन? पाइजेब, नित पायल। अउ पायल ल टिक के कथन, ये दे बेटी, तोर पाँव पायल ल टिकत हों, वो जाते साठ सास ससुर ल घायल करके फेर मइके आ जाबे। बिछिया टिके, बिछिया के मतलब समझथो? आज तक नहीं जाने, पाँव बने दिखही कि नहीं? बिछिया के मतलब ये हरे, कभू एड़ी के रिस ह तरवा म चढ़ गे, तोर पाँव ह डगमगाय ल धरही बेटी, एक कन मोर बिछिया निहार के देखबे, तोर मुड़ के रिस फेर एड़ी म आ जाही, ते लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी, कि बिछिया ल निहार के मतलब कोई बात अगर तोर सास कहत हे, एक कन बिछिया तनी ल देख देबे, मुड़ी ल निहार के सुन लेबे, 5 मिनट के बाद निर्णय करबे, तत्काल निर्णय मत करबे बेटी, ओकर सेती। हाँ, आज भी चाहे सिंदूर कइसे रही, सिंदूर जानथस? आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा। आधा मइके, आधा ससुराल, अउ बीच में मर्यादा के रेखा। हमर घर टोटल मइके, ये दे तनी एक कन ससुराल। ते कहाँ से होइस बता? रामचरित मानस में जब हर बात ल दे हे, ते देख ले। हाँ, का शराबी नहीं रहिस कथा? रामायण में भी शराबी रहिस। हाँ, कोन पिए? रावण पिए। लेकिन एको जगह लिखाय का रावण पी के अपन माईलोगिन ल मारिस होही? एको जगह लिखाय का रावण पी खा के बटकी लोटका ल पटकिस होही? का नी पियत रहिस? ते नी पियत रहिस। एमे सब हवे, मांस खाने वाला है, मंदिरा पान करने वाला है, लड़ाई झगड़ा करने वाला है, लेकिन उसका अंतिम परिणाम क्या हुआ, एला पहिली जान। ये रामायण बताथे। काकरो घर के बेटी बहिनी ल दाग नहीं लगान, लेकिन बताय हे, एकर गलती का हो। आज विचार करो, हमन कहाँ ले, हम अपन पुरखा के बात ला नहीं रखन। देख, जहाँ बात सुने गे, सुना गे, देख, जामवंत के बचन सुहाए, सुंदरकांड। जिहाँ बात सुने गे, जिहाँ डोकरा के बात ला सुनत हे, वो सुंदरकांड हे। जिहाँ डोकरा के बात ला छोकरा मन सुनत हे, सुंदरकांड हे। अउ जिहाँ डोकरा के बात ला छोकरा मन नहीं सुनत हे, लंका कांड हे। आज हमन तो अपन छत्तीसगढ़ के भाषा नहीं बोलन दाई, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले। जाके देख, नेपाल ले आहे, नेपाली में बोलथे, राजस्थान राजस्थानी में बोलथे, हाँ, लेकिन हमर छत्तीसगढ़ के मन ला शरम लागथे। एक झन उदी करा भी रस्ता पूछेन, कथे तनी रामायण होत जी कि कइसे गोठियाथे जानथस? इधर से सीधा जाना। देख ओकर गोठियाई ल देख, मइनसे छत्तीसगढ़िया हे ना, मोला कइसे गोठियाथे, इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना कथे। ये बुलक जाना का हे, भाषा हे? नहीं तुला सोच जा भैया, नहीं तो इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तहान ओती जा झपा जाना कह दे। छत्तीसगढ़िया वाला गोठिया बर लाज लागे, नहीं तो हमर छत्तीसगढ़ी भाषा क्या सुंदर भाषा हे दाई। अतका सुंदर सुंदर गीत संगीत बने हे। हाँ, बने बने गीत ला नहीं सुने, नहीं तो अरपा पैरी के धार ला सुन, मोर संग चलो ला सुन, कतका सुन, नहीं तो अउ अच्छा अच्छा छत्तीसगढ़ी गीत सुने, लेकिन नहीं सुने वाला दूसरा दूसरा ना गीत के मतलब ला नहीं जाने। हाँ, नहीं सुन ना गा। छत्तीसगढ़ी जब भाषा, आज अलग अलग गीत मन ला हम सम्मान देथन, हमर पुरखा मन के गीत, काबर हम पितर महोत्सव हावन, त हमर पुरखा मन के गीत का हे? जैसे हमर लक्ष्मण मस्तुरिया गुरुदेव गाय रहिस, लिखे रहिस, अउ गइस कोन? हमर कविता दासनी हे। मस्त हमर दीदी गाय हे। हो गाड़ी वाला रे, हो पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोरे गाँव के, मोरे नाम के पता। ओ गाड़ी वाला रे, ओ कति गाड़ी वाला ल कहाथे जानथो? वो गाड़ी वाला ल, ये गाड़ी वाला ल नहीं कहाथे। पहली गाना ल समझे कर। हाँ, वो गाना ल समझे कर, एकर मतलब का हे? हमन कुछ भी बोल देथे। हाँ, जैसे कि देख, हमन नीलकमल वैष्णव जी एक ठन गाना गा रहिस, टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल होगे। त एक झन कइसे कहात रहा, "ये अलकरहा गा दे यार, ये गाना।" अलकरहा नहीं गा हे, अलकरहा सुनाथस ते। ये गाना ल बने लिखे। त जैसे हमर तो गुरुदेव लिखथे, रचनाकार ए दे, हमर संचालक महोदय जी हा। त जैसे देवदास सर कोई चीज ला ध्यान से लिखिस होही, उसने तब पूछेन एला, "ये गाना ल कइसे लिखे रहे गुरुदेव?" कि पूछेन, त कथे, "एला इसने नहीं लिखे रहे हों रे, जिसने तुमन बनाए। ये गाना ल कइसे लिखे रहे हों? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, मतलब ला समझथो?" आज हमर महान संत, आज हमर महान सियान, आज हमर महान नेता मन के मरे के बाद ना हमन ला अच्छा संत मिलिस, ना अच्छा सियान मिलिस, ना अच्छा नेता मिलिस। एमन चिमनी बरोबर बुगुर बुगुर बरत रहिस। आज इकर बुझाए के बाद अंधियार होगे। ये बात ल लिखे हों, टमड़ौल होगे जी, हमर चिमनी मन बुथा गे टमड़ौल, ये ल लिखे हों त कुछ भी समझत। हाँ, जैसे कि देख, हमर पुरखा के गीत, हाँ, ते कई बेर कई ठन गीत हे, अतका सुंदर गीत मन के बने बने हे भाव हा। जैसे कि देख, बसदेवा मन गाना गाथे, त मांगत मांगत गाना गाथे, आशीर्वाद देथे। आजकल तो पाँव परबे त खुशी रह नी कहा, वो आशीर्वाद देथे। अउ कइसे गाथे? जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेवी ल तोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, बुड़गा बइला ल दे दे दान। जय गंगा। जय हो। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेवी ल तोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। एला एला बसदेवा गीत कथे, सुनत रहा ध्यान से, हमर पुरखा मन के गीत ए बसदेवा। इसने भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दई हे। त डोकरी दई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत, लोरी गीत। कइसे? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला डोकरी दई करा गाना चाहिए, भोजली करा। त आजकल के गायक मन भोजली करा बइठ के का गाना गाथे जानथो? ते लग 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लग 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 दिखही, अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना ल दुर्गा मैया करा गाबे, ते लग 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। वो दुर्गा मैया ल फबही, सियानी ल नी फबे। एकर कर लोरी गीत गाथे वो, जइसे कि देख लइका ल सुताए के बेर कथे, आहो देवी गंगा, तोर लइका सुत जाही नी, कई देखबे। त आजकल के महतारी मन ल लोरी गीत आय नी, त लइका ल पाके का गाना गाथे जानथो? देखा हूँ पहली बार साजन, त लइका सुतही, दूनों कर दिमाग खराब होही, कहीं ओम नींद परही। अब इसने गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे? ये झंडा चढ़ाए गीत हे, झंडा चढ़ाए के नहीं होय भइया, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? सन्ना ना ना ना, सन्ना ना ना रे नन्ना मोरे ललना। ए, सन्ना ना ना रे नन्ना मोरे ललना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीन। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीन। ए पइयां परौं बाबा दीन अउ रात, पइयां परौं बाबा दीन अउ रात। ए पइयां परौं बाबा दीन अउ रात, पइयां परौं बाबा ए हे। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं। ए। जय हो। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा। ए। पइयां परौं बाबा। ए। पइयां परौं बाबा। ए। पइयां परौं बाबा। एला पंथी गीत कथे। इसने बांस गीत होथे। अब तो बांस नी गाय, वो पहिली बांस गाय, यादव भइया मन गाय, अब मस्त मोहरी बरोबर बजाय, बांस के मोहरी बरोबर बजा के मस्त बजात बजात कथा कहय, अतका सुंदर सुंदर कथा कहय। अउ कइसे बजाय जानथो बांस ला? हरे हरे कटही के बीरवर संगी, कटही के बीरवर, मौरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांच गए नहीं हो बतात। इसने आल्हा, अब तो आल्हा नहीं हो, अब तो आल्हा नहीं गाय, पहिली आल्हा गाय वो। गवैया जो सदा सुवीर गाथा रही। अब कइसे गाय? राजा रिहिस दसरथ ओकर भाग ओकर अइसन जागे, भाग ओकर अइसन जागे, चार बेटा पाइस जी, भाग ओकर अइसन जागे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस जी, ए भुइयां के भार हरे बर, ए भुइयां के भार हरे चारों भइया आइस जी, ए भुइयां के भार हरे चारों भइया आइस जी। एला आल्हा कहाय। एक ठन अउ गीत गात हंव, बड़ बेरा के फरमाइश कर रहे हो। का गीत जानथो? देवार गीत। अउ जब ले देवार गीत ल गाए हों, तब ले मइनसे मन मोला देवार ए कथे। अउ मैं देवार नइ हों, वो मैं मरार हों, भगवान कसम मरार हों, मैं कोसरिया मरार हों। पहिली देवार देवनी ना वो, पहिली के देवार मन साइकिल में आय, बीच के देवार मन डुगडुगी में, अउ आजकल के देवार मन पिकअप में आथे, बकायदा, हाँ, गाड़ी धर के, माइक धर के, हाँ। पहिली ओकर देवरनिन गोदना गोदे, अइसे गोदना गोदे कि ये जनम में गोदतिस, अगले जनम में चिन्हा जाय, ओला कहे गोदना। आजकल के मन गोदना गोदाय रथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय हे, चेथी म दिल। अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना? चेथी म दिल छपवाय रही, ये बांहा म कोलिहा कुकुर ला छपवाय रथे, त ये हाथ में लिखवाय रथे, "तेरे बिन मर जाएंगे।" के मर जा ना, कटवा डार गोड़ हाथ ला, कोन ला बतात। नित गोदना वाला निकल, एक झन छाती में इसने लिखवाय रहा, अइसे कर दे रहा, मैं बने नाम लिखवात होही कहा, त अपन छाती में का लिखवात रहा जानथो? दुरपति लिखवात रहा, चर्रा से चेथी ल दे दे के। अउ एक झन टूरा इसने नाम ला लिखवात, फीस फीस रोत रहा, त मैं केहेंव, "अरे पिरात हे त काबर गोदवात हस रे, सोझे मोझे घाव गोदर हो जाही त।" त मैं ओकर बर थोड़े रोत हों, काबर रोत हों? मैं ओकर बर थोड़े रोत, त काबर रोत रहा जानथस? वो टूरा ह अपन हाथ में नाम लिखवात रहा, आजकल के टूरा हे, दियार कटिंग वाला। त ओकर नाम रहा कामनी, त वो गोदैया ओला कमीनी कर दे रहा। अब हाथ ला थोरे कटवाही, पेन कापी होतिस त अइसे मेटातिस, त फीस फीस रोत रहा, बन्ने बनिस के, ये कमीनी छोई के, मोला गुस्सा लागे, नहीं तो गोदना वाला नहीं कहा, गोदना काला कथे जानथो वो? भुजा में भुजबल गोदो, हाथे म टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, रे। इकर परजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। आथे, माछी कुछ झुमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे, इहां बर ठीक नहीं, मत पोसो। सुरा के प्रकार के होथे जानथो? सुरा चार के होथे, तुमन दू ठन ला जानथो, एक ठन गांव वाला, एक ठन जंगल वाला। चार प्रकार के सुरा होथे। अउ काला काला सुरा के हे जानथो? पहिली सुरा कुकरी हरे, काक सेती वो कड़ा कुंका ला साफ करथे, ओकर सेती कुकरी ला सुरा के उपाधि दे। दूसरा सुरा मछली हरे, काक सेती वो पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली ल सुरा के उपाधि मिले। तीसरा सुरा स्वयं सुरा हरे, काक सेती वो गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुरा ल सुरा कथे। अउ चौथा सुरा कोन हे जानथो? चौथा सुरा मइनसे मन हरे। काक सेती ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नी बाचे, ना मछली, ना कुकरी, ना सुरा, तीनों ल खाथे, ओकर सेती मइनसे ल घलोक सुरा के उपाधि दे गे। अब आए हे देवार अउ गाना गाथे, कइसे गाथे? क्या बात! सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर कौशल्या माता के मंदिर बइठे ते जतका माता मन बर, हमर सियान मन बर, हमर समिति वाला मन बर, हमर कैमरा वाला बर, हमर माइक वाला बर, आदरणीय हमर गुरुदेव मुन्ना लाल देवदास सर जी बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जाथों। देवार बनत हंव। अच्छा, सब बात बने बने, मैं आय हंव देवार, मोर देवरनिन नी आय हे, मोर काबर मैं मांग जा। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम ते है आवे, गधा जनम ते है आवे रे संगी, गधा जनम ते है आवे। सिल लोढ़ा ला लदा देबे ते, चिप चिप नरियावे। चिप चिप नरियावे रे संगी, चिप चिप नरियावे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। कोलिहा जनम ते है आवे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियावे। हुआ हुआ नरियावे रे संगी, हुआ हुआ नरियावे। ये दे रामे, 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 हरे। ये दे रामे, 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 हरे। ये दे रहा, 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 रहा। सियावर रामचंद्र की। अब देवार ला विदा करो जी, अइसे कथे कहा। अब यही भाव जो हमर पुरखा मन के, जहां हमन पितर महोत्सव जुड़े हन ना, यही हमर पुरखा मन के भाव हे। अउ जहां हम करबो दाई, तो जानही कि संस्कार का हे। कई भाव हमर में आथे। रामचरित मानस में बइठे हन अउ रामचरित मानस के हिसाब से गीत ल मैं एकर सेती परोसथंव, काबर भुला गेन हमन। अउ ये पितर महोत्सव के मतलब का हे? पितर महोत्सव आज पहली बार हमर आदरणीय तुंहर आयोजक के द्वारा होथे। ये उत्सव, ये महोत्सव ला आज हम सबके सब सुरता करके आथन दाई, तो रामचरित मानस से बात लगे हे। अगर आज चंदखुरी में अगर कोई हे कौशल्या माता, ओइसने हमर शीतला दाई, हमर शीतला दाई, काकरो पूजा नी करबे त नी करबे दाई, लेकिन शीतला के पूजा करना चाहिए। काबर जानथो, हमर जरका पुरखा मन ओकरे कोरा म गड़े हे दाई। ये 500 साल या 1000 साल पहिली रिहिस होही, सबसे पहिली कोन आय? हमर शीतला दाई। अनेक प्रकार के जाति मन इहां हावन, अनेक अनेक समाज हावन, लेकिन कभू हमन झगरा नहीं हो। कई ठन हमर ऊपर पहाड़ गिर जाथे। हमर शीतला दाई हे तौन अपन ओली म राखे रथे, ओला शीतला कथे। भूत परेत मरी मसान टोनही टामन सब आथे अउ जाथे, सब ला हमर माँ शीतला हे तौन तरिया पार में बइठ के राखथे। मैं ये बात ला नहीं कहा, रामचरित मानस में बताए गे हे। जब भगवान 14 साल के बनवास गिस ना, तो सबसे पहली माटी ल धरिस कथे, अउ भगवान हे तौन, राम हे तौन, अइसे बांधिस कथे अपन, हाँ, साफी में। अब बांधिस ना, तेला माता सीता देखत रहिके किहिस कथे, "प्रभु, ये माटी का?" तो भगवान राम